मुंबई नाका पुलिस स्टेशन के वरिष्ठ पुलिस निरीक्षक इनकी प्रेस कॉन्फ्रेंस में दी हुई जानकारी के अनुसार एवीपी नासिक टीवी हमेशा सच के साथ 11 जुलाई 2024 को एक रिक्शा चालक मुंबई नाका पुलिस स्टेशन के परिसर में खड़ा हुआ था उसको तीन व्यक्तियों ने चाकू दिखाकर उस रिक्शा चालक से रोक दो हजार और उसका मोबाइल छीन लिया है ऐसी तकरार पुलिस स्टेशन में दाखिल की गई। डीबी टीम की गोपनीय माहिती के आधार पर छापा मार के तीनों व्यक्तियों को पकड़ा गया जिसमें से दो नाबालिग थे और एक बालिक था बालिक को ताबे में लेकर उसके पास से लूटी हुई रकम और मोबाइल जमा कर लिया गया है आगे की तपास मुंबई नाका पुलिस स्टेशन के वरिष्ठ पुलिस निरीक्षक के आदेश के अनुसार गुना शाखा की टीम कर रही है दिनांक अकड़ा सात दो हजार चौबीस रोजी संध्या साधारण एक ऐसी सुमारस एक रिक्शा चालक बाड़े सोड़े उभा रही होता अनोल के तीन ईस्मानी त्याच्याकडून मोबाईल आणि दोन हजार रुपये बळजबरीने हिसकावून घेऊन ते निघून गेलेले होते त्या संदर्भाने पोलीस स्टेशन मुंबई नाका येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आमच्या डी व्हीच्या टीमने गोपनीय बातमी काढून त्यातील गेलेला माल आणि तीन आरोपी या तिघांनाही अटक करण्यात आलेल्या आहे माल शंभर टक्के रिकवर आहे आणि यातील तीन आरोपी दोन अल्पवयीन आहेत आणि एक मेजर आहे त्यांना मी अरेस्ट करून पुढील तपास चालू आहे अन्याय अत्याचाराचा पर्दा पाठ करण्यासाठी एबीपी नाशिक टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा